गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्यामात सिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं पंचमं च षष्ठमन्विकटेमत षष्ठमन्विघ्नराजेन्द्र गुंग्रवर्णं तथाष्टमं नवलबालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशैतु गजाननं वागशैतानि नामानि त्रिसं देहं पटेन्दरं न च परं विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरो भवः विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं जपे गणपति स्तोत्रं सब्धिमासं फलं लभे संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय